के तो हमरे लइकवा रोत है दादा का भइल की रोत हटे का भइल बाबू का भइल की रोत बतावा के मरलो सा भइल रे बाबू बोल रे मरलो से बताओ ना रे चलबे तनी हां चलबे तनी ओकरा हम मोछ छिड़की उखाड़ ली वो बहुत देर रात का हम कमा थी आई दूसर के मारी गई गई ओकर हम मोछ छिड़की उखाड़ ली रात नहीं के तान के केहू के लगे मार देता से कुछ बुझत नहीं कसम चलता ते चुप ते खाली बताओ कौन मरलो से ओकर मोछ छिड़की हम सीधे उखाड़ ली ए मास्टर रुको ना सुना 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 अब बहुत तार विचार भले के में लगे के मार देला हो तार तन को शर्म ना लागल चार दिन लेके कितना औकात बा हो बतिया तो सुना हमार कथि बतिया तारे सुनी बतिया तो सुना बताओ कथि बतिया सुनी सुनो बताओ तो हम का मन है 4 दिन लगे कौन कौन ओकर हेंग लेकिन के मार जला स्कूल भेज तो बतिया सुनो कैसा मरले बानी कैसा कथि बतिया सुनी मार तो तन हेंग के तेन लेकिन कहतर बताओ बात सुना हमार हां बोला कथि कहतर बोला अरे तार लगे मरने पूछो मरनी हां पूछू बाबू के मरला से बताइबा तार इतना हिम्मत हो गल हो के मर लगे के तू मारता बुझत नहीं बाबू ते का झूठ आई देखा थोड़ी चपालो है तोरे पहले बात सुनो हमार ई लइका तार भाग के आइल बउए बताओ का दे महीनी हो अच्छा तू बोल हमरा बिखिया तलू अपन लइका के समझाओ नहीं के तार लइका फ्री फायर खेले खातिर भाग गइल बा अरे अब बात में को तलू समझ पूछा का रोज एक हिसाब मरलो बानी पूछू अरे मरला है रे बड़ी विपत बाटे हो एखने के समझाओ का यूएस समझाओ खातिर आवत तू हमके गैस ये कोई बेकार करता रे हां ठीक बा तब तार लइका का नाम का निकाल दन ठीक बा ई कौन बात भाई डटले हो ना ये तरह नहीं पड़ा रात काट के नाम काट के निकाल दन ठीक बा ठीक वाले चल ना घर चल करो तो ये बाप रे बाप अरे बाप रे बाप हम नीतू देवी हम सिद्धार्थ गुप्ता तो ये वीडियो हम ऐसे बनानी है कि लड़का आजकल के पढ़त नहीं बोलो स्कूल में आ केहू मास्टर आ केहू घर के गार्जियन दिल पर चोट मत रखे ऐसे कि लड़का पढ़त नहीं खलो आ लड़का आजकल खाली फ्री फायर खेलता लो तो अपना अपना लड़का के पूरा लोग समझाए बुझाए स्कूल में भेजे पढ़ के एक हम देखे खतरा पब्लिक के देख खतरा हम वीडियो ही बनवानी है। हेलो गाइस, यह वीडियो शेयर लाइक सब्सक्राइब जरूर कीजिएगा। धन्यवाद।